प्रकाश बहुत दुख के बात बा। आई घड़ी भी बहुत दुख के बाटे। जब नीतीश कुमार अपना मुंह से खुद कह दिलन कि हम बिहार के गद्दी छोड़तनी आ मुख्यमंत्री पद से हम इस्तीफा देतनी, माने वैसा लागत प्रकाश नु कि माने बिहार के एगो माने गार्जियन एगो माने जा रहल बा, माने वो अपना अस्तित्व के खत्म करके जा रहल बाटे। यहाँ तक ले कह दिलन कि माने पूरा माने हम अपन जदयू के माने पार्टी समाप्त हम कर ले हम। माने वैसन का माने अंदर फीलिंग होता नु कि माने एकर बयान नहीं कल जा सकत प्रकाश। लोग के इतना उम्मीद रहे कि नौकरी से लेके हर चीज के लोग के उम्मीद रहे, लोग के महीना पेंशन सब कुछ के वादा कोई लड़लन कि बढ़ जाई, इतना नौकरी दे हम, टीचर लोग के बहाली करे। ना बेचारा अति अपन मुख्यमंत्री श्री नीतीश कुमार जोन काम कर गइल बरनु, माने इतिहास में पहिलका बारी इतना माने दिन तक रहे वाला मुख्यमंत्री जो कि 2005 से सरकार जब बनल तब से हरबे ना कइलन, माने एकदम हरबे ना कइलन। आ जाके देखो कि खुद अपना आप से इस्तीफा देलन, इस्तीफा दे कहतन कि हम अपना पार्टी के ही खत्म कर ले हम, हमरे भरल नहीं ले सकते एकदम। अभी देखो कि पटना में पूरा तोड़ फोड़ चल रहा बा उनका जदयू अथी के सामने, ऑफिस के सामने पूरा तोड़ फोड़ चल रहा बटे। लेकिन कहीं ना कहीं कुछ अंदरूनी कोनो बात जरूर लगता। अब माने पार्टी के बात बा का नहीं खे, लेकिन वो तो मालूम चली बाद में। लेकिन महिला खातिर, शिक्षा खातिर, रोजगार खातिर माने का ना कइलो नीतीश कुमार, सब कुछ कोई गइल बड़न बेचारा, सब कुछ कोई गइल बड़न। मतलब गढ़ा से उठा के आसमान तक पहुंचले बड़न। जहां बिहार उनका हाथ में माने सत्ता जब मिल रहे, बिहार के सत्ता जब उनका हाथ में मिल रहे तो वास्तव में कुछ ना रहे, गुंडागर्दी या ऐसा का माहौल रहे बिहार में कि लोग के बाहर निकलल चलल मुश्किल भर रहे। लेकिन बहुत कुछ बेचारे कइलन नीतीश कुमार, हमनी के मुख्यमंत्री बहुत कुछ कर गइल बा। बहुत दुख भरी बात भाई।